मेरा नाम अब्दुल मारूफ आज़ाद है। मैं लेबर कौमी मूवमेंट का सूबाई सदर, बलूचिस्तान का सूबाई सदर हूँ और बलूचिस्तान लेबर फेडरेशन का डिप्टी जनरल सेक्रेटरी हूँ और एप्को एम्प्लॉयज़ यूनियन CBA पाकिस्तान का मरकज़ी जनरल सेक्रेटरी हूँ और पाकिस्तान कैनाल लेबर यूनियन का भी सेक्रेटरी जनरल हूँ और लेबर वर्कर मूवमेंट पाकिस्तान का चीफ ऑर्गेनाइज़र हूँ। आज यौम मई के हवाले से मेरा ये पैगाम है और यौम मई हमसे ये तकाज़ा करता है। आज हम जब 137वां यौम मई मनाने की तरफ जा रहे हैं तो इस मौके पे हम अगर अपना मेहनतकश तबके का जायज़ा लेते हैं इस सरमायादाराना निज़ाम के अंदर, तो हम इस नतीजे पे पहुंचते हैं कि 137 साल बाद भी आज का मेहनतकश तबका रज़ाकाराना तौर पे 12 से 16 घंटे काम करने पर मजबूर हो चुका है और फिर भी वो अपने बच्चों के लिए 2 वक्त की रोटी, उनके लिए रोज़गार, उनके लिए रिहाइश, उनकी तालीम का बेहतर बंदोबस्त नहीं कर पा रहा है। और सरमायादार निज़ाम का जो बहरान है उसने मेहनतकश तबके का इस्तेसाल शदीद से शदीद तर कर दिया है। ऐसे में ज़रूरत इस अमर की है कि इस साम्राज्यत के ख़िलाफ़, इस जागीरदारी के ख़िलाफ़, सरमायादारी के ख़िलाफ़, इस दौलत की गैर मुसव्वाना तकसीम के ख़िलाफ़, इस जबर और जुल्म के ख़िलाफ़, इस निजकारी के ख़िलाफ़, महंगाई के ख़िलाफ़, बेरोज़गारी के ख़िलाफ़ और तमाम तर इस इस्तेसाल की शक्लों के ख़िलाफ़ IMF की शराइत के तहत मेहनतकश तबके से जीने का छीनने के ख़िलाफ़ अपनी जदोजहद को तेज़ करना होगा और तबकाती बुनियाद पर अपनी जदोजहद को मुनज़्ज़म करना होगा। अगर हम तबकाती बुनियादों पे अपनी जदोजहद को आगे बढ़ाते हैं तो इसके लिए हमें मेहनतकशों की पार्टी की तामीर को आगे बढ़ाना होगा और उस पार्टी के ज़रिए अपने मेहनतकश तबके को तबकाती बुनियादों पर मुनज़्ज़म करते हुए इस जदोजहद को तेज़ करना होगा। और सरमायादारी की इस बुरानी कैफियत के हवाले से आज भी अगर मेहनतकश तबका नहीं निकलता और अपने हकूक़ के लिए सोशलिस्ट इनकलाब की तरफ नहीं बढ़ता तो फिर सोसाइटी के अंदर बर्बरियत होगी। 2 ही रास्ते हैं, या तो बर्बरियत है या सोशलिज़म है। The 1st of May is a day for struggle for worker. Its tradition comes from the worker strike in 1886 in the United States, Chicago, in defense of the 8-hour workday, and since 1889 it has been internationally considered the Workers' Day of Struggle. We have nothing to celebrate on this day, because the situation of the worker is getting worse. Capitalist exploitation lowers our wage and living conditions. The dispute between the United States and China is between 2 capitalist powers that offer us nothing good. It's like the dispute between Prime Minister Shehbaz Sharif and the bourgeoisie opposition from Imran Khan, both interested in defending the interests of the Pakistani and international big bourgeoisie. We salute at this moment the struggle of the French workers against Macron's pension reform, who are now marching to Paris. We salute the heroic resistance of the Ukrainian workers against the cowardly Russian invasion, without placing any trust in the bourgeois government of Zelensky or in the imperialist interests of the United States and NATO. From the PSTU of Brazil and the leadership of IWL, we send revolution greetings to our Pakistani comrades from Menakat Kach Terek. Long life Workaday. Long life Menakat Terek. Long life International Workers League.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मेरा नाम नसरीन ताज है। मैं लेबर कोबे मूवमेंट बलूचिस्तान की सेक्रेटरी ख़वातीन हूँ। अज़ीज़ मेहनतकश साथियों, जैसा कि आप सबको मालूम है कि आज हम 137वां आलमी योम मई एक ऐसे 21वीं सदी के तीसरी दहाई में एक ऐसे दौर में मना रहे हैं कि जहाँ हर तरफ इंतशार, अफरा तफरी और खौफ व दहशत का साया छाया हुआ है। मजहबी इंतहा पसंदी आज अरूज पर है और कौम परस्ती और मज़हब एक दूसरे का लिबादा ओढ़ कर बनीनो इंसान को अंधेरे की तरफ धकेलने की कोशिश कर रहा है। जहाँ हर तरफ अंधेरा ही अंधेरा है, मुखालिफ कौमी और मजहबी अनासर को सफ़ाई हस्ती से मिटाने को ही अपनी कामयाबी का ज़ामिन समझते हैं। और ये तमाम चीज़ें इस बात की गमाज़ी करता है कि ये निज़ाम बनीनो इंसान को सुख पहुँचाने से कासिर है। इस निज़ाम की बुनियादें हिल चुकी है। नागुज़ीर तौर पर हमें आइंदा के निज़ाम की तरफ जाना होगा और एक सोशलिस्ट निज़ाम ही इस समाज के मुख्तलिफ तबके और मुख्तलिफ परतों को यानी मजहबी तौर पर और कौमों को एक दूसरे के साथ जोड़कर वो सुख की तरफ ले जा सकते हैं, वरना दूसरी सूरत में तबाही और बर्बादी हमारा मुकद्दर है। मज़दूरों का आलमी दिन आज का दिन ये पैगाम देता है कि पूरी दुनिया का मज़दूर और मेहनत कश वो मुश्तरका और एक तरह की ज़िंदगी गुजार रहा है, यानी कि वो अपनी मेहनत से, अपने हुनर से चीज़ों के अंदर कदर इस्तेमाल पैदा करता है। लेकिन वही मज़दूर और मेहनत कश जो खालिक है तमाम अशिया का, तमाम चीज़ों का, वो उसे हासिल करने से महरूम है। और महज इसके सामने अगर कोई चीज़ कार फरमा है, कोई रुकावट है, तो वो सरमायादाराना निज़ाम है और सरमायादारी के बुनियादी उसूल हैं, जिसमें चीज़ों को जो ज़ाती मलकियत पर खड़े रिश्ते को परवान चढ़ाता है, जो चीज़ों को मुनाफा और शरे मुनाफा के गिद्ध बनाता और मार्केट के अंदर बेचता है। लेकिन वो मज़दूर, वो मेहनत कश जो हर शे का खालिक और मालिक है, वो इन बुनियादी ज़रूरी अशिया को अपने लिए अपने तसर्रुफ़ में लाने से महरूम है। वो तालीमी अदारे तो बनाता है, लेकिन उसका बेटा उस तालीमी अदारे में तालीम हासिल नहीं कर पाता। वो अल-शफ़ा जैसे बेहतरीन और आला मेयार के हॉस्पिटल तो बनाता है, लेकिन वो अपनी बीवी और बच्चे को उस हॉस्पिटल में इलाज नहीं दिलवा सकता। वो गाड़ी तो बनाता है, लेकिन गाड़ी ख़रीद नहीं सकता। और उसकी मेहनत एक मोबाइल फ़ोन तो जनरेट करती है, लेकिन उसके बच्चे वो मोबाइल फ़ोन यूज़ नहीं कर सकते। इसकी बुनियादी वजह यह है कि सरमायादार जो उसकी मेहनत को एक्सप्लॉइट करते हुए उस चीज़ का मालिक बन जाता है। और महज जब वो मार्केट में वो चीज़ बेची जाती है तो उसके नतीजे में चंद रुपए जो है वो उस मज़दूर को दे दिए जाते हैं ताकि वो खाना खाए, ज़िंदा रहे और बच्चे पैदा करे और मेरी आने वाली नस्लों की भी उसकी औलादें जो है वो उसकी खिदमतगार हों। यही वजह है कि आज पूरी दुनिया में जो 95% रिसोर्सेज हैं उस पर सरमायादार काबिज़ हैं और महज चंद मल्टीनेशनल कंपनीज़ पूरी की पूरी रियासतों के वसाइल को लूट रही हैं। लेकिन वहाँ की अक्सरियत मेहनत कश बेरोज़गारी, गुर्बत, महंगाई, लाइलाजी और जो नाखवानदगी है उसका शिकार है। हम समझते हैं कि आज के दिन हमें ये ऐद करना होगा कि हम मज़दूरों और मेहनत कशों के साथ खड़े होकर उनका हर अव्वल दस्ता बन के, उनका दस्ते बाजू बन के हम मैदान में उतरेंगे और मज़ीद बेहतर स्ट्रेटजी और हिकमत अमली के साथ सरमायादाराना निज़ाम के ख़िलाफ़ लड़ेंगे। क्योंकि सरमायादाराना निज़ाम एक तरफ मज़दूरों और मेहनत कशों का इस्तेसाल कर रहा है और दूसरी तरफ वो इस कुर्रे अर्ज़ को, वो पूरे जो इको सिस्टम है उसको वो तबाह और बर्बाद करने पे तुला हुआ है, जिसकी ग्लोबल वार्मिंग, ओजोन डिप्लेशन, हार्श टेक्नोलॉजी और जो मसनूई तरीके से ज़लज़ले और मसनूई तरीके से जो बारिशें और सैलाब पैदा कर रहा है। और महज इसकी वजह यही है कि दुनिया को वहशत में डुबोया जाए और ज़्यादा से ज़्यादा मुनाफा हासिल किया। कमरेड्स, मैं दिवस के अवसर पर आपको लाल सलाम।
میں ادھیراج بوس کلکتہ انڈیا سے بول رہا ہوں. میں پیشے سے ایک لائر ہوں اور انٹرنیشنل ورکرز لیگ کے سمرتھک ہوں. یہاں مزدور انقلاب نام کا چینل چلاتا ہوں جو مزدوروں کے حق میں بات کرتا ہے, اور نیو ویو نام کا نیوز لیٹر کا استھاپنا کرتا ہوں. مئی دیوس ایک بہت ہی اہم دن ہے, صرف یہاں پہ ہی نہیں دنیا بھر کے مزدور کے لیے. یہ ایک دن ہے جب انہیں یہ احساس ہوتا ہے کہ وہ ایک مزدور ہے, جب سارے دنیا کے مزدور ایک ہو سکتے ہیں اور اس ایک دن میں ایک ایکترت بھاو کا محسوس کراتا ہے. یہ دن ہم ان شہیدوں کو یاد کرتے ہیں جو سرینی سنگرام کے پتھ پر شہید ہو چکے ہیں. ہم انہیں یاد کرتے ہیں جو شکاگو کے ہی مارکیٹ میں شہید ہوئے تھے پونجی وادی دمن کے چلتے. آج سارے دنیا میں, یہاں تک کہ ہمارے خود کے دیشوں میں بھی سنگرام کی دوڑ چل رہی ہے, چاہے وہ کسان اور مزدور کی ایکترت سنگرام ہو, دلی میں آنگن واڑی کامگاروں کی سنگرام ہو, یا پھر ٹیکسٹائل ملز اور مینوفیکچرنگ فیکٹریز میں سنگرام ہو. یہ ایک لہر چل رہی ہے جو کہ پہلے ہم نہیں دیکھ پائے. اس لہر سے, سنگرامی لہر سے, ایک کرانتی کی لہر بھی اٹھ سکتی ہے. ہمیں یہ کوشش کرنی ہے کہ اس اہم سمے پر جو کرانتی کے ٹھیک پہلے آئے, اس اہم سمے پر ہم ورکنگ کلاس کے لیڈرشپ کے لیے اسٹرگل کریں, ایک کرانتیکاری پتھ پردرشت کریں جہاں سے وہ سنگرام سے کرانتی تک کی پتھ حاصل کر سکے. مئی دیوس پہ ہم ان شہیدوں کو یاد کرتے ہیں جو کرانتی کے پتھ پہ بھی شہید ہوئے تھے. لال سلام. محنت کش ساتھیوں, آج کے دن کا یہ تقاضا ہے کہ ہم متحد اور منظم ہو کر ہر طرح کے جبر اور استحصال کی جزوی اور نامکمل فتح اور آزادی کو حاصل کرتے ہوئے ایک مکمل اور مستقل آزادی کی طرف بڑھے, اور یقینی طور پہ وہ مکمل اور مستقل آزادی ورکر کنٹرول اور وہ سوشلزم کی تعمیر میں ہی ممکن ہو سکتی ہے. اور ہم یہ سمجھتے ہیں کہ سوشلزم ہی ایک ایسا نظام ہے کہ جو سرمایہ دارانہ بربریت کا خاتمہ کرتے ہوئے تمام انسانوں کو ان کی ضرورت کے مطابق دے سکتا ہے اور ان سے ان کی صلاحیت کے مطابق کام لے سکتا ہے, یا لینے کا ایک نظام ہے جسے ہم سوشلزم کہتے ہیں. بہت بہت شکریہ. بسم اللہ الرحمن الرحیم. رخسانہ انور, مرکزی صدر نیشنل پروگرام ہیلتھ امپلائیز ایسوسی ایشن پنجاب پاکستان. یوم مئی کے حوالے سے یہ کہوں گی کہ یہ حقیقی معنوں میں عوام کا دن ہے. اس میں یہ کوئی نہ سوچے کہ مزدور ہیں تو مزدور سے کیا مراد ہے. میرا تو خیال ہے کہ ہر شخص پاکستان میں اس وقت مزدور ہے, چاہے اس کو اجرت ملتی ہے یا نہیں ملتی, چاہے اس کے حقوق تسلیم کیے جاتے ہیں یا نہیں کیے جاتے, چاہے وہ خواتین ہیں یا مرد ہیں. اگر ہم اپنی بات کریں, نیشنل پروگرام کی بات کریں, تو ہم نے الحمدللہ جدوجہد کی ایک نئی تاریخ رقم کی ہے. اپنے تمام امپلائیز جو خواتین امپلائیز ہیں 99%, 1,20,000 کی تعداد ہے پورے پاکستان میں, آزاد کشمیر اور گلگت بلتستان میں. ان کو ریگولرائزیشن سے لے کر ان کے سکلز اپ گریڈ ہونے تک, اور اب جو سروس اسٹرکچر کے حوالے سے ہماری جدوجہد چل رہی ہے, یہ بھی ایک میں سمجھتی ہوں کہ اپنی نوعیت کی منفرد ایک مثال ہے پاکستان میں, جو جدوجہد کی ایک نئی تاریخ رقم کرتی ہے. اور یہ جدوجہد رکی نہیں ہے, نہ رکے گی, نہ رک سکتی ہے, اور یہ جاری رہنی چاہیے اپنی بقا کے لیے, پاکستان کی بقا کے لیے. ہر شخص کو اپنا کردار ادا کرنا چاہیے. مہنگائی جس تناسب سے بڑھ رہی ہے, عالمی منڈی میں تیل کی قیمتیں کم ہو رہی ہیں, پاکستان میں آئے دن تیل کی, پیٹرول کی قیمتیں اور اس طرح کی پیٹرول کی جتنی بھی مصنوعات ہیں ان کی قیمتیں بڑھ رہی ہیں. اس وجہ سے تمام اشیاء ضروریہ کی قیمتیں بڑھ رہی ہیں. بیسک جو نیڈز پوری نہیں ہو رہی لوگوں کی. لوگ اپنے سفید پوشی کا بھرم نہیں رکھ پا رہے. حکمرانوں کو کرسی کھیلنے سے فرصت نہیں ہے.
कोई ऐसी पॉलिसी नहीं बन रही, आने वाले बजट में नहीं लग रहा कि आवाम को रिलीफ मिलेगा। बिजली की कीमतें आसमान से बातें कर रही हैं, सब्जी की कीमतें, मतलब कि खाने के लाले पड़ चुके हैं लोगों को। इस वक्त हमें सबको इकट्ठा होने की ज़रूरत है, पूरे पाकिस्तान को, मज़दूरों को, किसानों को और तालिब इल्मों को, खुसूसन ये जो हमारी नौजवान नस्ल है उनको इकट्ठा होने की ज़रूरत है। मैं ज़रूर ये मैसेज दूंगी ख़वातीन को कि वो अपने आप को कमज़ोर ना समझें, वो ये ना समझें कि वो कुछ नहीं कर सकते पाकिस्तान की बका के लिए, पाकिस्तान की बेहतरी के लिए। उनको अपना किरदार अदा करना चाहिए। हम सब मिलकर पाकिस्तान की तरक्की के लिए एक हो जाएं। वो लोग जो अपने आप को हमारा नुमाइंदा कहते हैं, वानों में जाकर भूल जाते हैं कि वो क्या वादे करके आए थे। आगे जाकर सिर्फ उनको अपनी लूट मार की फिक्र रहती है, अपने बैंक बैलेंस को बढ़ाने की फिक्र रहती है, क्योंकि अगर करोड़ों रुपया देकर वो टिकट खरीदते हैं किसी भी पार्टी का, उसके बाद उन्होंने अरबों खरबों कमाने होते हैं। ये कारोबार बन चुका है, ये माफियाज हैं जिनको शिकस्त देने की ज़रूरत है और अवाम ही शिकस्त दे सकती है। अवामी इनकलाब वक्त की ज़रूरत है, इससे कम पे कुछ भी नहीं हो सकता, ना कोई कंप्रोमाइज़ होना चाहिए। आइए मिलकर पाकिस्तान में एक जमहूरी इनकलाब लेकर I'm Martin Ralph, International Socialist League, and we're sending May Day greetings to Marrakesh, Tariq, for the May Day demonstrations and rallies which we know are taking place, as they are in Liverpool and of course in many cities throughout the whole world. May Day illustrates the importance of linking internationally and fighting in our own countries at the same time. We have many enemies, and we've seen it here, where the strike movement going on for, well, over a year, the best for nearly 30 years, is so important for our development. There are many issues that we're facing, but the working class movement is the only movement that can solve the problems that we all face, no matter what country in which we live. And we're supporting the strikes for better wages, against the inflation, against recession, against privatization. You know the story. So we think that the only way forward out of this is for the working class not only to fight, but to fight for a workers' government and for socialism. Internationalism, which is part of the same process from the days of Marx and the Communist Manifesto. That's what we stand on. So we wish you every success for Monday. We ourselves are organising all the striking unions on May Day in Liverpool to continue that fight through Liverpool TUC. So solidarity, continue to the end. We are going to win. Thank you very much. योम मई मेहनत कशों की कुर्बानियों और जद्दोजहद का आलमी दिन। आज के इस दौर में इस दिन को सिर्फ शिकागो के मजदूरों की याद में मनाना ही काफ़ी नहीं, बल्कि आज भी उसी जुर्रत और उसी हिकमत अमली की ज़रूरत है जो आज से 137 साल पहले थी, क्योंकि आज मेहनत कशों के हालात 1886 के हालात से भी अबतर हो चुके हैं। सरमायादारी इस्तेसाल और जब एक बार फिर से तारीख़ के उन औराक की याद ताज़ा कर रहा है कि जब मेहनत कश अपने हकूक़ और ख़ुद पर होने वाले जुल्म और जबर के ख़िलाफ़ मुत्तहिद होकर इस इस्तेसाली निज़ाम के ख़िलाफ़ सड़कों पर निकला था। और हम देखते हैं कि आज इतना वक्त गुजर जाने के बाद भी तबकाती निज़ाम की लूट मार वैसे ही जारी और सारी है। इस वक्त पाकिस्तान के और दुनिया भर के मेहनत कश फिर से उसी दोराहे पर खड़े हैं कि उन्हें अपने बुनियादी हकूक़, काम के औकात के कार में कमी, तनख्वाहों में महंगाई के तनासुब से इजाफा, बेरोज़गारी, डाउन साइजिंग, राइट साइजिंग, निचकारी का खात्मा और वर्कर्स कंट्रोल के नारों को लेकर एक बार फिर से मैदान में उतरना होगा। मेहनत का साथियों, हम समझते हैं कि पाकिस्तान की इस वक्त पैदावारी कुव्वतें, चाहे वो ज़राअत हो या सनत हो, मुसलसल तंजली का शिकार है। ज़राअती ज़मीनों को इस्तेमाल करके हाउसिंग सोसाइटीज़ बनाई जा रही हैं। महंगाई की शरह तारीख की बुलंद तरीन सतह पर पहुंच चुकी है। मेहनत कश तबका बुनियादी ज़रूरतों से भी महरूम हो रहा है। बेरोज़गारी में मुसलसल इजाफा हो रहा है और हुक्मरान इन मसाइल को हल करने में मुकम्मल तौर पर नाकाम हो चुके हैं और वो एक बार फिर से नस्ली, लसानी और मजहबी बुनियादों को इस्तेमाल करके मेहनत कश तबके को तकसीम कर रहे हैं।
اس لیے ضروری ہے کہ تمام اداروں کے مسائل کو اجتماعی طور پر اور تمام ریاستی ہتھ کنڈوں کو سمجھتے ہوئے ہر شعبے کے محنت کش، چاہے وہ ڈاکٹر ہو، استاد ہو، ریڑھی بان ہو، وکیل ہو، ہیلتھ ورکر ہو، ڈیلی ویجر ہو، ان سب کو چاہیے کہ مل کر یکجہتی اور جدوجہد کے ساتھ ایک ملکی اور عالمی لیبر نیٹ ورک کی تعمیر کے عمل میں اپنا حصہ ڈالیں، تبھی محنت کش اپنے حقوق کی جنگ جیت سکتا ہے۔ السلام علیکم، میں تڑا یار، تڑا بیلی، تڑا سنگی، تڑا متر ذوالفقار جٹ ادنا جا لکھاری۔ اج یوم مئی، یکم مئی، یوم مزدوراں، اپنے مزدور ویراں دے نال مخاطب ہاں تے انہاں دی نظر بابا جی نظمی دی ایک نظم، جس دھرتی تے رجواں ٹکر کھاندے نہیں مزدور، جس دھرتی تے رجواں ٹکر کھاندے نہیں مزدور، اس دھرتی دے حاکم کتے اس دے حاکم سور، میرے وانگوں چار دہاڑے پٹھی کول کھلو، میرے وانگوں چار دہاڑے پٹھی کول کھلو، ملاں پھر وکھاویں مینوں اپنے منہ دا نور، جس دھرتی تے رجواں ٹکر کھاندے نہیں مزدور، اٹ کھڑکا نال گوانڈی، اٹ کھڑکا نال گوانڈی، ویکھو آگو ول، اٹ کھڑکا نال گوانڈی، ویکھو آگو ول، او دے نال یارانہ جیڑا 7 سمندر دور، جس دھرتی تے رجواں ٹکر کھاندے نہیں مزدور، پل پل چوڑا ہوندا جاوے لوڑاں دا دریا، پل پل چوڑا ہوندا جاوے لوڑاں دا دریا، ہولی ہولی ڈبدا جاوے صدراں والا پور، اس دھرتی تو ہورے قدا کر جاندا میں کوچ، اس دھرتی تو ہورے قدا کر جاندا میں کوچ، سنیا جے نہ ہوندا بابا تیرا میں منشور، جس دھرتی تے رجواں ٹکر کھاندے نہیں مزدور، اس دھرتی دے حاکم کتے اس دے حاکم سور، وچ ہنیرے پھل وی دیویں، وچ ہنیرے پھل وی دیویں انہاں اُتے تو، شکر دوپہرے بڑھ دے پتھر مینوں نے منظور، جس دھرتی تے رجواں ٹکر کھاندے نہیں مزدور، ہتھوں سٹ جدوں دا آسا، ہتھوں سٹ جدوں دا آسا، آندی قلم دوات، منزل مینوں واجاں مارے رستے نورو نور، او دے وچوں لبے بابا، او دے وچوں لبے بابا، کمیاں دے حق ویکھ، او دے وچوں لبے بابا، کمیاں دے حق ویکھ، جیڑا اچے محلیں بہ کے بندا اے دستور، جس دھرتی تے رجواں ٹکر کھاندے نہیں مزدور۔ Sou Janaína, da Secretaria Nacional de Mulheres do PSTU. Nesse 1º de maio, nós, trabalhadoras e trabalhadores brasileiros, estamos lutando pela revogação das reformas trabalhistas e da Previdência. E assim é no Brasil e no mundo. A classe trabalhadora está sob forte ataque e necessita lutar e resistir. Para isso, é necessário muita unidade. Então, muita força, companheiras e companheiros paquistaneses. A sua luta também é nossa luta e no Brasil e no mundo seguiremos resistindo em defesa dos direitos da classe trabalhadora pela destruição do sistema capitalista que tanto nos oprime e nos explora. Um abraço. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सबसे पहले तो मैं मेरी तरफ से तमाम जो मेहनत कश तलबा उनको मैं सलाम पेश करता हूँ। उसके बाद योम मई के हवाले से मैं अपना पैगाम देना चाहता हूँ कि योम मई जो मजदूरों का आलमी दिन है, जो शिकागो के शहीदों ने एक कुर्बानी दे के मजदूर के औकातकार जो है वो कम करवाए थे, उनको सलाम पेश करता हूँ। और तमाम तलबा मेहनत कश मज़दूर किसान और तमाम लोगों को ये पैगाम देना चाहता हूँ कि वो इस रैली में शिरकत करके योम मई के अंदर जो है अपना हिस्सा डालें और
ऐसे समाज की बुनियाद के लिए अपनी जद्दोजहद का आगाज़ करें कि जिसमें हमारे तमाम तर जो मेहनत कश हैं, जो मज़दूर भाई हैं, उनके लिए एक आसानी की राह का तयन हो और एक ऐसा इनकलाब बर्पा करें जिसमें तमाम लोग बराबरी की बुनियादों पे सोशलिज़म की जद्दोजहद के ऊपर चलते हुए अपनी आज़ादी हासिल करें, ताकि हम मेहनत कश तबके के अंदर इख्तियारात आएँ और वो अपनी मदद आप जो है ना अपने समाज को बेहतर करें। शुक्रिया। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम मेरे दुनिया भर के मेहनत कश दोस्तों, मेरा नाम लालज़ैद ज़हीर है। इस वक्त मैं ओमान मस्कत में हूँ और जैसे कि आपको मालूम है 1 मई यानी कि मज़दूर डे, इसमें मज़दूरों के साथ इज़हार यकजहती करते हैं और मैं सबसे पहले शिकागो के एक शहीदों को सलाम पेश करता हूँ और उसके साथ साथ हमारे पाकिस्तान के दुनिया के जिस कोने भी मेहनत का तबका है, वर्कर्स है और दिन रात वो अपने मुल्क के लिए, अपने लिए, अपनी लाइफ के लिए मेहनत करते हैं, उन सबको मैं सलाम और सलूट पेश करता हूँ। जैसा कि आपको मालूम है कि 1 मई यानी 1 मई को मज़दूरों के साथ मज़दूरों के लिए रैली निकाली जाती है, मज़दूरों का दिन मनाया जाता है। तो उसमें मैं अपनी तरफ से जितने भी कॉमरेड्स हैं सबको सपोर्ट करता हूँ, उनको मेरी तरफ से सुबह सलाम। दुनिया भर के मेहनत कशों एक हो जाओ। 137वें यौम मई पर शिकागो के शहीदों को सुर्ख सलाम पेश करते हैं और इस बात का अज़म करते हैं कि 137 साल कबल शिकागो के मज़दूरों ने सरमायादारी के ख़िलाफ़ जिस जंग को लड़कर अपने मुतालबात मनवाए थे, अपनी जानों का नजराना पेश किया था, आज भी सरमायादाराना बर्बरियत मालियाती सरमाए की सूरत में, न्यू लिबरल पॉलिसियों की सूरत में पूरी दुनिया के मेहनत कशों को सरमाए की ग़ुलामी पर मजबूर कर रखा है। इस्तेमारी और इस्तिसाली क़ुव्वतों के ख़िलाफ़ दुनिया भर के मेहनत कशों की इस निज़ाम के ख़िलाफ़ सफ़े आरा होने की, तबक़ाती लड़ाई को तेज़ करने की, इस्तेमारी और इस्तिसाली क़ुव्वतों के ख़िलाफ़ बगावत करने की आज भी उसी शद्दोमत के साथ ज़रूरत है। हम इस बात का अज़म करते हैं कि पूरी दुनिया में मज़लूमों, महकूमों, मजबूरों और इस्तिसाल ज़दा गरीब लोगों, ग़ुलामों को मनज़्ज़म करते हुए सरमायादाराना बर्बरियत के ख़िलाफ़ जंग को तेज़ किया जाए। पाकिस्तान के आज के माशी और सियासी हालात इस बात का तकाज़ा करते हैं कि पाकिस्तान के मेहनतकश तबक़ाती लड़ाई को तेज़ करने के लिए एक सियासी प्लेटफार्म पर मुनज़्ज़म हों और पाकिस्तान के अंदर से गुर्बत, महंगाई, बेरोज़गारी, बदअमनी, दहशतगर्दी और अशरफिया की इस लूट मार के ख़िलाफ़ बगावत करें और मेहनत कशों की हुकूमत और हाकिमियत को कायम करें। वस्सलाम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं तमाम पाकिस्तान के मेहनत कशों को 1 मई के हवाले से कुछ इंटरव्यू देना चाहता हूँ, कुछ बात करना चाहता हूँ, क्योंकि हम जो कहते हैं शिकागो के शहीदों को सुख सलाम 1886 के, आजकल के हालात के मुताबिक हमारी हालात 1886 से भी बदतर है, क्योंकि हमारे मुल्क IMF का गुलाम हो चुका है। हमारा मुल्क में जुल्म, इस्तिसाल के खात्मे, गुर्बत व जहालत, दौलत का गैर मुंसिफाना तकसीम, तबकाती व
قومی محکوم साम्राज्यत जागीरदारी और महंगाई के खिलाफ हमें एक लेबर पार्टी बनानी चाहिए थी, जिसमें हमारे दोस्तों ने बड़ी कोशिश की और उस लोगों ने लेबर कौमी मूवमेंट पाकिस्तान के नाम से एक पार्टी बनाई। इन्होंने पाकिस्तान की सतह पर मजदूरों और महकूम आवाम के लिए बहुत जद्दोजहद की और अपनी जद्दोजहद से आज तमाम पाकिस्तान में लेबर कौमी मूवमेंट वजूद में आ चुके और तमाम पाकिस्तान में इसकी काबीने बन चुके हैं। और मैं तमाम दोस्तों से मैं तमाम पाकिस्तान की तमाम मजदूरों से अपील करता हूँ कि हमारी आपकी पार्टी, ये हमारी पार्टी और आपकी पार्टी है, हम सब मजदूर जागीरदाना और साम्राज्यत के खिलाफ और यूनियन की आज़ादी के हक में और इस तमाम जद्दोजहद में लेबर कौमी मूवमेंट पाकिस्तान में शमूलियत इख्तियार करें और पाकिस्तान की मजलूम और महकूम आवाम के लिए जद्दोजहद करें। इंशाअल्लाह ताला पाकिस्तान लेबर कौमी मूवमेंट पाकिस्तान इंशाअल्लाह ताला मजदूरों के लिए जद्दोजहद करेगी। वस्सलाम। कोटरी पावर हाउस से गुलाम मुर्तज़ा अब्बासी, जोनल चेयरमैन हाइड्रो CBA यूनियन। 1 मई के हवाले से शिकागो के शहीदों को सुरुख सलाम, शिकागो शहीदों को सुरुख सलाम, शिकागो के शहीदों को सुरुख सलाम। और दूसरी बात यह कि हमारे हालात वैसे ही हो गए, शिकागो शहीदों जैसे हालात हो गए हैं। महंगाई बेतहाशा हो गई है, तनख्वाहें मुराद कम हो गई हैं, जिसकी वजह से हम लोग बहुत परेशान हैं। और ख़ास तौर पे कोटड़ी पावर हाउस को डीलाइसेंस किया गया है, जिसकी वजह से बहुत बड़े जो है लोग परेशान हैं। हमें सरप्लस किया जा रहा है और तमाम सरकारी जेलों को एक साजिश के तहत बंद किया जा रहा है, जिसकी हम पुरजोर मजम्मत करते हैं और आला अख्तियार से कहते हैं कि मेहरबानी करके सरकारी पावर हाउस चलाओ, सरकारी पावर हाउस, सरकारी पावर हाउस, कोटड़ी पावर हाउस का लाइसेंस बहाल करो, कोटड़ी पावर हाउस का लाइसेंस बहाल करो। शिकागो के शहीदों को शिकागो के शहीदों को सलाम। मेहरबानी। तमाम मेहनत के साथियों, अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। मेरा नाम गुलाम दस्तगीर है। मैं पाकिस्तान पोस्ट एम्प्लॉयज़ यूनियन बलूचिस्तान सर्कल का सूबाई सदर हूँ, बलूचिस्तान लेबर फेडरेशन का वर्कर हूँ, पाकिस्तान लेबर कौमी मूवमेंट का वर्कर हूँ। आज मैं जो एक पैगाम दे रहा हूँ वो 137वें यौम मई 1 मई के हवाले से है। मज़दूर तबका हमारा आज फिर से जुल्म और जबर का शिकार है। इस दिन को आज जो एक मकाम हासिल है, उसके मकासद, उनके मालूमात, उनका कदर और एहतराम हमारा फरीज़ा अव्वल है। शिकागो के शहीदों ने इस दिन को जान और माल की कुर्बानियाँ दे के हमें यौम मई के दिन जो ये पैगाम दिया है वो हमारे लिए काबिल एहतराम और फ़ख्र की हैसियत है। आज इस दिन को मनाने का मकसद यही है कि आज हम यहाँ जिस मुल्क में रह रहे हैं, इस मुल्क से की मुनासबत से हम बात करें कि आज हम जुल्म, जबर, महंगाई, भूख और अफलास और बदअमनी का शिकार हैं। हमारे माशरे में चोरी, डाका, तालीम का ना होना, बेरोज़गारी, ये सब हमारी कमज़ोरियों की बिना पर है। अगर आज हम इस मज़दूर तबके की बात करें तो जहाँ भी मुलाजमीन काम कर रहे हैं 16 से 18 घंटे, उनकी तनख्वाह आधी भी नहीं मिल रही, उनका हक उन्हें आधा भी नहीं मिल रहा। अगर हमें हक हासिल करना है, हक के लिए जद्दोजहद करना है, तो जद्दोजहद तेज़ करने के लिए हमें इत्तेहाद और इत्तेफाक की ज़रूरत है। मैं तमाम साथियों से ये गुजारिश करता हूँ कि हमारे साथ जितने भी लीडरशिप है, जितने भी हमारे तंजीम साथी है, यौम मई के हवाले से जो हमारे साथ है, उनके साथ रहे, हम भी उनके साथ थे, आप भी उनके साथ रहे।
Assalamu alaikum. My name is Rimar Ali and I'm a model, actor and influencer and representative of transgender community in Pakistan. Today is a Labor Day. یوم مئی 2023 کا تقاضا ہے مزدوروں کی تنخواہوں میں مہنگائی کے حساب سے اضافہ کیا جائے، محنت کشوں کے لیے بنیادی اشیاء خورد و نوش کی پیداوار بڑھانے کے لیے ضروری اقدامات کیے جائیں، کسانوں کے لیے پانی، ٹریکٹر، کمبائن ہارویسٹر، جدید زرعی تحقیقاتی دفاتر قائم کیے جائیں۔ پاکستان جہاں ہر انسان کی تقدیر کو مانتا ہے، وہاں سب سے زیادہ قدرتی طور پر معذور افراد خواجہ سرا ٹرانسجینڈرز کے ساتھ انتہائی دردناک سلوک کیا جاتا ہے۔ خواجہ سراؤں کو کبھی بھی زندہ ہونے کا احساس نہیں دیا جاتا، ان کو مکمل طور پر طبی سہولیات سے محروم رکھا جاتا ہے، ان کی مکمل بنیادی ضروریات، خوراک اور دیگر رہائش کی جو ان کے مواقع ہیں وہ بھی فراہم نہیں کیے جاتے۔ اس لیے ضروری ہے کہ ہم خواجہ سراؤں کو بھی اپنی تحریکوں کا حصہ بنائیں، ان کے ساتھ دوستی اور کامریڈ شپ کے رشتے قائم کریں۔ میں آج پاکستان کے ٹرانسجینڈرز کی لیڈر ہونے کے ناطے یا ریپرزینٹر ہونے کے ناطے انٹرنیشنل پلیٹ فارم سے یہ درخواست کرتی ہوں کہ ہمیں انٹرنیشنلی ہمارے ان ایشوز کو اٹھایا جائے، ہمیں برابری کے حقوق دلوائے جائیں اور ہمارے ساتھ وہ سلوک کیا جائے جو کہ ایک عام انسان کا حق ہے۔ ہمیں بھی ہماری قابلیت کے بنیاد پر نوکریاں دی جائیں، ہمیں ہماری قابلیت کے بنیاد پر روزگار فراہم کیے جائیں، ہمیں ہماری بنیادی طبی سہولیات دی جائیں، ہمیں ہمارے معاشرے میں عزت دلوائی جائے، اور یہ ہمارے انسان ہونے کے ناطے بینگ اے ہیومن رائٹ دس از our literally our living rights. So thank you very much. السلام علیکم. عابد مغل پاکستان ہیلتھ سپورٹنگ سٹاف ایسوسی ایشن آزاد کشمیر. آج 1 مئی کے حوالے سے میں اپنا پیغام ریکارڈ کروا رہا ہوں. 1 مئی پوری تنظیمیں، پورے محکمہ جات بڑے پرجوش انداز میں مناتے ہیں. اس میں ساتھ یہ نعرہ لگایا جاتا ہے کہ دنیا بھر کے محنت کشوں ایک ہو جاؤ، لیکن اس پہ عمل نہیں کیا جاتا. یہ صرف نعرے کی حد تک محدود ہے، کیونکہ جس وقت مفاد حاصل کیا جاتا ہے وہ صرف بڑے بڑے لوگوں کو ملتا ہے، چھوٹے ملازمین کو کوئی مفاد نہیں دیا جاتا. 70 سالوں سے ہمارا ایک ملازم ایک سکیل میں بھرتی ہوتا ہے اور تیسرے سکیل میں وہ ریٹائر ہو جاتا ہے. کئی ایسی مثالیں ہمارے پاس موجود ہیں. کئی ملازم ہیں ہمارے ساتھ جو ابھی تک ان کی سروس ختم ہونے لگی ہے لیکن وہ ابھی تک تیسرے سکیل میں. تو نہ کوئی ہمارا سناٹی لسٹ بنی ہوئی ہے، نہ کوئی سروس اسٹرکچر بنا ہوا ہے. تو دوسرا یہ ہے کہ اس حوالے سے میں اپنی جتنی بھی ایسوسی ایشن ہیں ان کو یہ مطالبہ کرتا ہوں ان سے کہ آپ جس وقت بھی کوئی آپ کے مطالبات ہوتے ہیں ان میں 1-2 پوائنٹ سپورٹنگ سٹاف کے درجہ چارم کی بھی رکھا کریں کہ ان کے بھی یہ کام ہوں. Hello, my name's Tracy Scott and I am a nurse working in the UK. To my brothers and sisters of the world, I want to say this. Today and every day I think about you and your courage to stand up and be counted, to selflessly pursue a better world, for a world where we all work together, for the greater good, for the benefit of each other. Only when we come together and stand for each other will we live in a truly harmonious and peaceful world. The corrupt want us to believe that there is more bad in this world than good. That is what keeps the people fighting against each other. That is what keeps the corrupt in power. But I know different. I see through their lies, and I know you do too. I know my brothers and sisters are out there, and I love you all. So I call upon the people of this world to unite. Unite in love and peace, and I promise we can build a better world together. دوستو سلام. اس دفعہ کی ہمارا جو محنت کش طبقہ ہے وہ پچھلے سال کی نسبت ہر گزشتہ سال کی طرح زیادہ بوجھ میں اور زیادہ مسائل کا شکار مسلسل ہو رہا ہے.
اور آگے بھی اب کوئی ایسی امید کی کرن نظر نہیں آ رہی جس سے کہ اس فوری مصیبت سے اور دکھوں سے یعنی بچاؤ ممکن ہو سکے. تو اس کا جو ایک یوم مئی کے حوالے سے ہمارے اس مزدور طبقے کی اور محنت کش طبقے کی معاملات کے حوالے سے جب تک ہم اپنی نمائندگی جو ہے، اپنی جو ریپریزنٹیشن ہے قانون ساز اداروں میں اور فیصلہ سازی کے اداروں میں اپنا کردار نہیں بڑھائیں گے، اپنی آواز نہیں وہاں پہنچائیں گے، اپنی تصویر وہاں لے کر نہیں جائیں گے، اپنے دوستوں کو، اپنے جیسوں کو سلیکٹ کر کے وہاں قانون بنانے کے لیے اور ہماری زندگی میں بہتر لانے کے لیے پالیسی بنانے کے لیے وہاں نہیں بھیجیں گے، تو یہ جو سرمایہ دار ہیں یا جو سماج کے اوپر والے طبقات ہیں، اشرافیہ والے طبقات ہیں، وہ ہمارے لیے تو نہیں سوچیں گے. وہ تو اپنے کردار ادا کرتے رہیں گے، اپنی مرات میں اضافہ کریں گے اور ہم پر ٹیکسز اور دوسرا بوجھ بڑھا کر ہماری زندگی اجیرن سے اجیرن کرتے رہیں گے. تو اس کے لیے ہمیں چاہیے کہ ہم اپنا جو دوستوں میں جڑت پیدا کریں، ہم سماجی ہم آہنگی پیدا کریں اور ہم اس کے لیے آپس میں ایک سوچ بنا کر آگے بڑھیں اور اختیارات کو اپنے ہاتھ میں لیں. شکریہ. السلام علیکم بھائیوں، دوستوں اور بزرگوں. میں امتیاز احمد بٹی، سیکرٹری جنرل پیپلز ڈیموکریٹک یونٹی آزاد جموں کشمیر آپ سے مخاطب ہوں. 1 مئی مزدوروں کا عالمی دن ہے اور انٹرنیشنل لیبر ڈے شہدائے شکاگو کو خراج تحسین پیش کرنے کا ڈے ہے. اور اس دن میں ہم نے اپنی ان بزرگوں، ان اسلاف کی قربانیوں کو ہمیشہ یاد کرتے ہیں کہ جنہوں نے اپنے خون کا نذرانہ دے کر ہمیں یہ سکھانے کی کوشش کی، سمجھانے کی کوشش کی کہ دنیا بھر کے محنت کشوں ایک ہو جاؤ. تو ہم دنیا بھر کے محنت کش انشاءاللہ انہی خطوط پہ چل رہے ہیں. بہت سارے ٹارگیٹ اچیو کیے ہیں اور انشاءاللہ آئندہ بھی کریں گے. میری تمام دوستوں سے گزارش ہے کہ جو ہمارے محنت کش بھائی ہیں، چاہے وہ کسی بھی گریڈ میں، کسی بھی ڈپارٹمنٹ میں ہیں، آپ سے میری گزارش ہوگی کہ 1 مئی کو نکلیں اپنے گھر سے اور اس پروگرام میں بھرپور شرکت کریں جو کہ آزاد کشمیر اور پاکستان میں اور پوری دنیا میں ہوگا. تو اس پروگرام میں شرکت کر کے عالمی سامراج کو یہ پیغام دینے کی کوشش کریں کہ ہم تمام محنت کش ایک تھے، ایک ہیں اور ایک رہیں گے. اس موقع پہ میں یہ بھی کہنا چاہوں گا کہ جس طرح پیرامیڈکس جنہوں نے مختلف جگہ پہ ان کے ساتھ ظلم ہو رہا ہے، جس طرح واپٹا یونین کے ساتھ ہو رہا ہے، مختلف جتنی بھی یونین ہیں، اور ابھی آج کل جو ایشو چلا ہوا ہے ہمارے وہ پیرامیڈکس کا، تو میں میری آپ سے گزارش ہے کہ ہم اس کی بھرپور مذمت کرتے ہیں اور ہم کہتے ہیں کہ اپنے حقوق کے اصول کے لیے ہمیشہ جدوجہد جاری رکھیں گے. ہم نے ہمیشہ باطل سے ٹکرائے ہیں اور ٹکراتے رہیں گے. ہمارا حق ہم لے کے رہیں گے. میں تمام دوستوں سے یہ گزارش کروں گا جہاں تک میرا یہ پیغام پہنچے کہ 1 مئی کو باہر نکلیں اور ضرور اپنی حاضری لگائیں تاکہ دنیا بھر کے جو محنت کش ہیں وہ یہ سمجھیں کہ ہم سب ایک ہیں. اور اس موقع پہ ہم سب کو یونٹی کا مظاہرہ کرتے ہوئے پوری دنیا کی سامراجیت کو یہ پیغام دینا چاہیے کہ ہم محنت کش ایک تھے، ایک ہیں اور ایک رہیں گے. اللہ تعالیٰ آپ کا حامی ہو، ناصر ہو. اللہ الرحمن الرحیم. صدر واسا امپلائیز یونین کوئٹہ، چیئرمین بلوچستان لیبر فیڈریشن، چیئرمین بلوچستان لیبر قومی موومنٹ حاجی بشیر احمد رحیم. آج کے حوالے سے 1 مئی کے حوالے سے میں یہ تمام دوستوں کو یہ پیغام دینا چاہتا ہوں کہ 137واں 1 مئی اس دفعہ ہم منا رہے ہیں، مگر حالات اسی طرح ہیں جو آج بھی لوگوں سے 14-16 گھنٹے 12 گھنٹے ڈیوٹی لیا جا رہا ہے، جو کہ ہفتہ اور اتوار والے دن بھی لوگ ڈیوٹی کر رہے ہیں، ان کو اوور ٹائم نہیں دیا جا رہا ہے. باقی تمام دنیا میں 2 دن چھٹی ہوتے ہیں، لوگوں کو پانی دیتے ہیں، ہمارے والمین وغیرہ واٹر سپلائی چلاتے ہیں، مگر ان کا اوور ٹائم آج روکا گیا ہے. یہ 1.5 سال سے تقریباً یہ اوور ٹائم روکا گیا ہے. اور باقی مہنگائی کے حوالے سے میں یہ بتانا چاہتا ہوں کہ آج مہنگائی کم سے کم 200% مہنگائی ہوئی ہے، تنخواہیں وہی کہ وہیں پہ ہیں. میں یہی مطالبہ کرتا ہوں کہ 1 تولہ سونے کے برابر مزدوروں کا تنخواہ ہونا چاہیے. باقی اداروں میں آج کل یہی حالات ہے کہ آج تنخواہیں نہیں ہیں. ہر ماہ، ہر دوسرے ماہ ہم روڈوں پہ نکلتے ہیں اپنی تنخواہوں کی خاطر. ہونا تو یہ چاہیے تھا کہ ہمیں تنخواہ 1 دن پہلے ملنا چاہیے کیونکہ ہم محنت کش ہیں، محنت کرتے ہیں. مگر یہ ہے کہ آج ہم ہر 2 ماہ کے بعد ہم روڈوں پہ ہوتے ہیں، چوک پہ بیٹھے ہوتے ہیں کہ جی ہماری تنخواہیں دیں.
तो मैं ये मुतालबा करता हूँ कि हमारे तमाम डिपार्टमेंट्स के जो भी तनख्वाहें हैं वो ये वक्त पे दिए जाएँ। तो बाकी कंट्रैक्ट मुलाजमीन हैं, आज मेरे ख्याल में 15,000, 18,000, 16,000 में काम कर रहे हैं। मैं हुकूमत वक्त से यही मुतालबा करता हूँ कि तमाम लोगों को रेगुलर किया जाए ताकि इनका घर का चूल्हा जले, गुजर बसर हो सके।